अगर आप भी चाहते हैं कि बालाजी फिल्म्स की सभी गाने सबसे पहले आप तक पहुंचे तो चैनल को लाल बटन दबाकर सब्सक्राइब जरूर कर लें, साथ में बेल आइकन को दबाना ना भूलें। संतोष राज डीजे अरमान रास्ता छेकेला लो बोले तोर फेकेला कबू रास्ता छेकेला लो बोले तोर फेकेला साइकिल से मारे धाका हो हमारा में जबरी फेकेला भैया से पिटाई तबे ई टंडाई मानी ना दूसरा विधि अभी आप सुन रहे हैं मिस्टर विकास को। डीजे अरमान सोइल दीवाना बा मुश्किल समझाना बा भइल दीवाना बा मुश्किल समझाना बा कीड़ा लब की कटले बा देख के गावे गाना बा देख के गावे गाना बा हमके पटावल छत पे चढ़ावल बुझेला बरकाई जी सबरा का लाइन मारता ये दीदी सबरा का लाइन मारता ये दीदी सबरा का लाइन मारता ये दीदी देखी ललका टी शर्ट वाला जहाँ जाई तहाँ जाला पानी सुतवाला तनी न डराला माने न बाटे जीदी सबरा का लाइन मारता ये दीदी सबरा का लाइन मारता ये दीदी सबरा का लाइन मारता ये दीदी। बालाजी रिकॉर्डिंग स्टूडियो लोकहा बाजार सुपौल।